जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाने जात हूँ एक ठन एकदम यूनिक चीज, जो हमर घर के न्यू मेंबर ला हे, माँ ह गे रिहिस रायपुर, ते यहाँ से लेके ला हे। तो चलो आप मन ला मैं दिखावत हूँ कि वो का चीज हरे तेला संगवारी हो। तो देखो, ये जगह पूजा वूजा के तैयारी चलत हे अभी, ये चंदन, नारियल, फूल वगैरह। और ये देखो, ये हरे मोर माता श्री के लुक, देख ना माँ, देख ना या। देखो ये हरे। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखावत हूँ कि हमर घर में एक न्यू मेंबर काय ला हे तेला, ठीक है। तो चलो आप मन ला दिखात हूँ। अरे हो, ये हरे हमर सेकंड वाला मशीन आटा चक्की के। ये हरे फर्स्ट वाला, ये देखो, ये फर्स्ट वाला हरे, और ये सेकंड वाला हरे, जेला मम्मी अभी ला हे, परसों लाइस हे संगवारी हो, तो मैं हा वीडियो नहीं बना पा रहे हूँ और पूजा भी नहीं हो रहिस हे, मंडे के करबो अइसे कहिके रहिस हे। तो ये देखो संगवारी हो, ये हरे दूसरा मशीन और वो हरे फर्स्ट वाला हरे। तो येला लाए हन संगवारी हो एदे। तो अभी चलो एकर पूजा वगैरह कर लेथन। तो आप मन ला कैसे लगिस हे हमर न्यू मेंबर ह, कमेंट करके जरूर बताओ। ये मम्मी के सपना हरे संगवारी हो, देखो एदे धीरे धीरे पूरा होवत हे ओकर आशीर्वाद से। दोनों व्यवस्थित हो चुके हैं एक साथ। ये नया वाला हरे और वो पुराना हरे। एक साल तक नहीं होय ना वो पुराना, वो 6 महीना बस होय और फिर से हमन ले आए नया वाला। मतलब वो भी चलत हे, लेकिन ज़्यादा आ जावे ना ऑर्डर में पिसान पीसे बर, तो थोड़ा कंजूस। आप मन देखे हो कि हमन मशीन के पूजा करे हन, तो वो हरे आटा चक्की संगवारी हो। हमर घर अभी 4 महीना पहले एक ठो ले रहेन ना, तेन ह चलतेच अभी, वइसे कुछ होय नहीं हो, लेकिन ऑर्डर ज़्यादा आ जावे, मतलब ग्राहक ज़्यादा आ जावे ना, ओकर सेती एक ठो लेना पड़िस हे हमन ला। तो का बोलथे, हमन हा उड़द दाल जो अभी बड़ी बनाथे ना, वोला भी पीसथन, तो गीला हो जात रहिस ना, तो थोड़ा टाइम लगत रहिस सूखा कुछ चीज़ पिसवाए बर आत रहिस ना, तेकर नाम से हमन ला दूसरा भी ले बर पड़िस हे संगवारी हो। तो अगर आप मन हमर गांव से वीडियो देखत हो, हमर गांव के मन वीडियो देखत हो ना, तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि हमर घर के आटा चक्की में हल्दी, मिर्ची, धनिया और उड़द दाल जो बड़ी बनाथे वो सब चीज़ पिसाथे संगवारी हो, चावल, गेहूँ वगैरह। तो आप मन ला अगर ज़रूरत पड़ही तो आप मन ज़रूर आहू हमर घर और हमन मन से संपर्क करहू संगवारी हो। तो तड़फड़ छत्तीसगढ़ काम चलथे। मतलब आप मन आहू ना तो आप मन ला बिना काम दिए बगैर हमन नहीं जान संगवारी हो। मतलब आप मन के काम ला हमन पूरा जरूर करबो। तो आप मन आहू, एक बार जरूर विजिट करहू हमर आटा चक्की ला। और बस यही कहना चाहत हूँ संगवारी हो। और आप मन ला कैसे लगिस ये ला आप मन कमेंट करके बताहू। और अउ आटा चक्की ले के सपना मोर मम्मी के रहिस हे हो, जो अभी हमन आटा चक्की मशीन लेन ना, वो ले के सपना मोर माता श्री के रहिस हे। तो सबसे पहली जब ले रहेन ना हमन आटा चक्की, ओला भी वहीच सोचे रहिस, तो वहीच लिस हे, मतलब ओकरे सपना रहिस हे कि आटा चक्की खोलबे सही के। और दूसरा 4 महीना के बाद एक ठो ले रहेन संगवारी, और सौभाग्य भगवान के आशीर्वाद ऐसे हमन के ऊपर कि अब दूसरा आटा चक्की भी ले डरेन हमन हा, और काम जारी है संगवारी हो। तो आप मन जैसे कि हमर गांव के हो ना और हमर गांव के आसपास के हो, तो आप मन ला अगर कुछ भी जैसे कि पिसाए के ज़रूरत रही तो आप मन जरूर एक बार विजिट करहू हमर घर। और आहू संगवारी हो, हल्दी, मिर्ची, धनिया और उड़द दाल जो बड़ी बनाथे वो भी पिसाथे, और चना दाल, गेहूँ, चावल सब चीज़ पिसाथे संगवारी हो। हमर आटा चक्की अब दो ठो हो गए तो, और तो आप मन जरूर आहू, एक बार विजिट करहू संगवारी हो, सेवा के मौका दू हमन ला। तो कैसे लगिस हे आप मन ला मशीन ह, येला भी कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो चलो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन, और ये वीडियो तो बस यहीं तक है, और दिखाथन कि आज हमन दिन भर का करथन संगवारी हो। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू, अच्छा लागिस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दू संगवारी हो। फटाफट आप मन चैनल ला सब्सक्राइब करा, वीडियो लाइक करा, तो और प्यारा प्यारा कमेंट कर दू संगवारी हो। तो चलो मिलथन आप मन ला थोड़ा देर बाद।